Assalamu alaikum and welcome back everyone. Lecture number पहिरियों JavaScript introduction में तव्हां सभिनी खे खुश आमदीद चऊं था। So JavaScript जे हिन पूरी सीरीज़ जे अंदरि मुंहिंजी कोशिश रहंदी त आउं practical knowledge ते सभ खां वधीक फोकस कयां rather than on theoretical knowledge. छाकाणि theoretical knowledge तव्हां किथां खां बि पढ़ी सघो था, सिखी सघो था, it's pretty easy. ठीकु आहे ऐं पाण उन ते टाइम जेको आहे घणो ज़ाया न कंदासीं। सो सभ खां पहिरियां अचूं था थोरे इंट्रोडक्शन जे हवाले सां त तव्हांखे ॿुधाईंदो हलां त अॼुकल्ह जेतिरियूं बि मॉडर्न वेबसाइट्स रन करनि पियूं उहे JavaScript ते रन करनि थियूं, चाहे सर्वर्स हुजनि या डेवलपमेंट इन्वायरमेंट हुजनि। सो JavaScript मॉडर्न वर्ल्ड जे अंदरि हिकिड़ी प्राइमरी लैंग्वेज आहे जंहिंखे सिखणु तमामु लाज़िम आहे। जेके बि मॉडर्न वेब एप्स हलन वेठा था उहे या त JavaScript ते डेवलप्ड आहिनि या उन जे कंहिं फ्लेवर्स ते डेवलप्ड आहिनि। उन्हनि जे फ्लेवर्स में मुंहिंजी मुराद आहे रिएक्ट आहे, एंगुलर आहे, व्यू आहे या ख़ुदि वनीला JavaScript आहे। सो दिस वनीला JavaScript एक्चुअली मीन्स द कोर JavaScript जेका असां हिते सिखण वारा आहियूं हिन पूरे कोर्स जे अंदरि। So he typically हिकिड़ो react जो component आहे, फ़िलहाल हिनखे सम्झण जी का ज़रूरत कोन्हे का। So pure JavaScript and JSX. So JSX is a syntax extension for JavaScript created for a React JavaScript framework. So पाण खे इन ते जंप करण जी का ज़रूरत कोन्हे का, पाण हिकिड़े प्रोसेस खे फॉलो कंदा हलंदासीं। So there is no need to directly learn JSX and then React. It's better के पाण पहिरियां फ्रेमवर्क्स सिखूं या लाइब्रेरी सिखूं JavaScript जूं ऐं उन खां बि पहिरियां ख़ुदि JavaScript खे सिखूं। सो पंहिंजो फोकस वरी बि JavaScript रहंदो। मेजर शयूं जेके तव्हां हिन पूरे कोर्स में अकम्प्लिश कंदा उन में ऑब्जेक्ट्स, मेथड्स, फंक्शंस, एरेज़, टेम्पलेट लिटरल्स, अर्थमेटिक एंड कंडीशनल ऑपरेटर्स, लूप्स, if else and switch statements, and besides this असां कुझु ॿियूं बि शयूं पढ़ंदासीं जंहिंमें तव्हांजा क्लासेस अची वञनि था या तव्हांजा बिल्ट इन फंक्शन्स अची वञनि था जेके या मेथड्स अची वञनि था या डोम नेविगेशंस अची वञनि थियूं। सो देयर इज़ अ लॉट ऑफ थिंग्स दैट वी विल accomplish through this course. So JavaScript continuously evolve करे रही आहे, उन जा काफ़ी सारा फ्लेवर्स निकिरंदा रहिया आहिनि ऐं अञा निकिरनि पिया। सो काफ़ी वैरायटी तव्हांखे मिली वेंदी JavaScript जे। फाइनल रिमार्क्स ये आहिनि त JavaScript हिकु कोर लैंग्वेज आहे जंहिंखे सिखणु लाज़िम आहे ऐं उन खां पोइ पंहिंजी नॉलेज खे पाण खे एक्सटेंड करणो आहे जीअं कंहिं स्पेसिफिक ॿी लाइब्रेरी या फ्रेमवर्क ते पाण स्पेशलाइज़ करे सघूं। अच्छा, हिन कोर्स खे कंप्लीट करण लाइ जेके तव्हांखे टूल्स रिक्वायर्ड हूंदा उन्हनि मां पहिरियों आहे मॉडर्न ब्राउज़र। सो तव्हां क्रोम यूज़ करे सघो था, फायरफॉक्स या ओपेरा, दैट इज़ ऑल अप टू यू, तव्हां को बि यूज़ करे सघो था। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उन में को डेवलपमेंट इन्वायरमेंट हुअणु लाज़िम आहे। मतिलबु जीअं तव्हां ब्राउज़र ते राइट क्लिक कयो ऐं इंस्पेक्ट जो हिकिड़ो ऑप्शन ईंदो आहे, उन ते जेकॾहिं क्लिक कयो त तव्हांखे इन्वायरमेंट हिकिड़ो नज़र अचणु खपे। ठीकु आहे, उन खां पोइ तव्हांखे कोड एडिटर जी ज़रूरत पवंदी। आउं कंटिन्यूअसली पंहिंजनि पोयनि प्रोजेक्ट्स जे अंदरि बि VS कोड यूज़ कंदो रहियो आहियां ऐं छाकाणि जो इहो इंडस्ट्री स्टैंडर्ड आहे, इंडस्ट्री में सभु इन खे वेठा था यूज़ करनि, तंहिंजे करे आउं VS कोड रिकमेंड कंदुसि। अदरवाइज़ तव्हां को बि एडिटर यूज़ करे सघो था, इवन नोटपैड। अच्छा, उन खां पोइ VS कोड में हिकिड़ो एक्सटेंशन अचे थी लाइव सर्वर जी, पाण खे उहा इंस्टॉल करणी पवंदी, पाण खे सिखणो पवंदो ब्राउज़र कंसोल जे बारे में ऐं गॾोगॾु पाण खे ॿ ॿियूं एक्सटेंशन्स इंस्टॉल करणियूं पवंदियूं जेकी हिकिड़ी आहे ESLint जेका कोडिंग एरर्स खे डिटेक्ट करण में मदद कंदी ऐं ॿी आहे प्रीटियर जेका असांखे कोड खे प्रॉपर फॉर्मुलेट करण में मदद ॾींदी या उनजी फॉर्मेटिंग सेट करण में मदद ॾींदी या उन जे अंदरि इंडेंटेशन्स वग़ैरह खे सेट करण में मदद ॾींदी। अच्छा, ऐं इहे ॿई जेके एक्सटेंशन्स आहिनि उन जे लाइ लाज़िम आहे त तव्हांजे PC में Node.js इंस्टॉल हुअणु खपे। सो सभ खां पहिरियों स्टेप आहे ब्राउज़र ते अची करे तव्हां राइट क्लिक करे इंस्पेक्ट ते क्लिक कंदा ऐं इंस्पेक्ट ते क्लिक करण खां पोइ कंसोल जे अंदरि वेंदा ऐं कंसोल में टेस्ट करे ॾिसंदा का कमांड हलाए। सो हिकिड़ी कमांड आउं हलायां थो अलर्ट ऐं उन जे ब्रैकेट्स जे अंदरि कोट्स में लिखां थो वेलकम टू टेक टाइम ऐं ईअं करण खां पोइ मूंखे हिते अलर्ट बॉक्स नज़र ईंदो ऐं उन में उहा सभु शइ लिखियलु आहे।
सो ब्राउज़र चेक कंप्लीटेड। सेकंड आहे तव्हांखे VS कोड इंस्टॉल करणो आहे। उन जे लाइ तव्हां गूगल जे अंदरि लिखो VS कोड डाउनलोड। पहिरीं लिंक ते क्लिक करियो। लिंक ते क्लिक करण खां पोइ पंहिंजे ऑपरेटिंग सिस्टम जे हवाले सां तव्हां चूज़ करियो। मुंहिंजो विंडोज़ आहे, ऐं विंडोज़ ते क्लिक कयो आहे। इन खां पोइ इहो तव्हांजो डाउनलोड थी वेंदो, विज़र्ड खे फॉलो कंदो ऐं इंस्टॉल थी वेंदो तव्हांजो। ऐं आउं एक्सपेक्ट कयां पियो त तव्हांखे इंस्टॉलेशन अचे थी। सिमिलरली तव्हां Node.js खे सर्च कंदा, पहिरीं लिंक ते क्लिक कंदा, Node.js खे सिमिलरली फॉर विंडोज़ या तव्हांजो जेको बि ऑपरेटिंग सिस्टम आहे उन जे लाइ डाउनलोड कंदा, ऐं डाउनलोड करण खां पोइ डबल क्लिक करे उन सेटअप वारी फाइल ते एग्ज़ीक्यूट करे छॾींदा ऐं तव्हांजो Node.js बि इंस्टॉल थी वेंदो। अच्छा, जॾहिं तव्हांजो VS कोड इंस्टॉल थी वियो त अहिड़े क़िस्म जो तव्हांखे स्ट्रक्चर नज़र ईंदो। तव्हांखे सभ खां पहिरियां क्लिक करणो आहे हिते एक्सटेंशन्स ते ऐं लाइव सर्वर खे सर्च करणो आहे। लाइव सर्वर खे सर्च करण खां पोइ तव्हां इनखे इंस्टॉल करे छॾियो। मूं वटि इहो ऑलरेडी इंस्टॉल्ड आहे। ऐं उन खां पोइ तव्हां ॿियूं एप्लीकेशन्स या एक्सटेंशन्स इंस्टॉल कंदा। हिकिड़ी आहे ESLint जेका माइक्रोसॉफ्ट जे तरफ़ खां तव्हां वटि प्रोवाइडेड आहे, उनखे तव्हां इंस्टॉल करे छॾींदा। मूं वटि ऑलरेडी इंस्टॉल्ड आहे। उन खां पोइ तव्हां प्रीटियर खे इंस्टॉल करे वठंदा, ऐं प्रीटियर बि मूं वटि ऑलरेडी इंस्टॉल्ड आहे। ऐं अच्छा, उन खां पोइ तव्हांखे ESLint ऐं प्रीटियर खे कंहिं प्रोजेक्ट जे फोल्डर जे अंदरि कॉन्फ़िगर करणो आहे। त उन जे लाइ आउं प्रोजेक्ट फोल्डर ओपन कंदुसि। लेट्स से मुंहिंजो को प्रोजेक्ट फोल्डर आहे डेस्कटॉप ते ठहियल, आउं उनखे सिलेक्ट कयां पियो। सो उनजो नालो आहे JS प्रोजेक्ट। आउं उनखे सिलेक्ट करे छॾियो। जीअं आउं सिलेक्ट कंदुसि त तव्हांखे नज़र ईंदो हिते JS प्रोजेक्ट। सो इहो मुंहिंजो मेन प्रोजेक्ट आहे। ऐं आउं टर्मिनल में वञी करे न्यू टर्मिनल ते क्लिक कंदुसि ऐं लिखंदुसि npm install इंटर। ऐं उन खां पोइ तव्हांखे नज़र ईंदो त मुंहिंजो को बि वनरेबिलिटीज़ कोन्हनि के, 0 वनरेबिलिटीज़ आहिनि, विच इज़ अ गुड न्यूज़। सो तव्हां वटि बि इहा शइ अचणु लाज़िम आहे। उन खां पोइ ऑटोमेटिकली पैकेज log.json जी फाइल तव्हां वटि क्रिएट थी वेंदी। अच्छा, अगरि तव्हांजो वनरेबिलिटीज़ 0 न थियनि ऐं तव्हांखे को एरर अचे त उन जे लाइ ही तव्हां वटि लिंक आहे। इन ते मुंहिंजी हिकिड़ी वीडियो पई आहे उन एरर खे रिज़ॉल्व करण जे लाइ। सो इनखे फॉलो कजो ऐं उन में जेके बि कमांड्स मूं अप्लाई कयूं आहिनि उहे जेकॾहिं तव्हां अप्लाई कंदा त तव्हांजो मसइलो हल थी वेंदो। फाइनल स्टेप आहे फाइनल सेटिंग्स जो। उन में असां फाइल में वञी करे प्रेफरेंसेस जे अंदरि ईंदासीं ऐं सेटिंग्स ते क्लिक कंदासीं। ऐं पहिरीं जेका शइ आहे उहा आहे फॉर्मेट ऑन सेव, ऐं उन ते असां टिक करे छॾींदासीं फॉर्मेट ऑन सेव ते। ऐं गॾोगॾु असां डिफॉल्ट फॉर्मेटर बि चूज़ कंदासीं। सो पाण लिखंदासीं डिफॉल्ट फॉर्मेट, ऐं हितां खां तव्हां प्रीटियर खे सिलेक्ट करे छॾींदा त तव्हांजी जेका फॉर्मेटिंग हुजे उहा प्रीटियर ई डिसाइड करे। ठीक है, सो दिस इज़ द फाइनल स्टेज ऐं दिस इज़ इट। सो अॼु जो इंट्रोडक्शन ऐं फाइनल सेटअप जो जेका लेक्चर आहे उहो एंड थियो। आई होप कि तव्हांखे पसंदि आयो हूंदो, ऐं जेकॾहिं तव्हांखे वणियो ऐं तव्हां चाहियो था त आउं हिनखे कंटिन्यू रखां त काइंडली हिट द लाइक एंड सब्सक्राइब बटन ऑन। थैंक यू वेरी मच। मिलूं था नेक्स्ट क्लास में। टेक केयर।